गुरुदास महाराज, मुकिंद महाराज, हनवत महाराज, मानकरी, तांडे माईर आपणो लखुसिंग सरपंच, विठ्ठल महाराज, बाळू सरपंच से। हा, बोल। आपणे तांडे माईर, गामे माईर, पटल्या, सरपंच, उपसरपंच। वा, वा, वा। ए सेवेन। हा वा। अतोनात हातभार लगाडे। लगाडे, लगाडे। करन ताणी, हा वा, ई अखंड हरिनाम सप्ताह आपणो। हा, अबे ताणी पार पडगो। पार पडो, योग्य रीतेती आचे, हा, तत्वेती, वा, वा, पार पडो। ओन, हा, महाराज लोक सुद्धा दनरोजेर। हा, चालेल। पुरुषोत्तम महाराज पेले दन, पंकज महाराज दुसरे दन, भगवान महाराज मरसुळवाडी तिसरे दन, सुनीता ताई धामणगाव देव चौथे दन, बापू महाराज चारटणकर पाचवे दन आणि तुकाराम पारधे सिरपूरकर महाराज ई सहावे दन आणि रूपाली दिदी सवनेकर रातेन कीर्तन हुयो आणि आज परभाती गोकुळदास महाराजेर कालार कीर्तन हुयो। आणि आपण या आचे तराती सामळे, दररोज 101 बडकर पब्लिक आपणेन ए ठिकाणे पर देखेन मळी, सेर माई उत्सुकता देखेन मळी। भगवानेर कृपाती आपणो ई कार्य सिद्धीन चलेगो आणि आचे तराती पार पडगो। तो आपणेन खाली 10 मिनिटेर चान्स छ, 15 मिनिटेरो। हा। तो लंडी फिंडी करन 20 मिनिट। हा न, वेद रे कोनी महाराज आबा? तो, हा, भियाव, कार्यान कारण लागच आणि कारणेती कार्य घडच। हा। आणि आपण अबेताणी जे 7 दन, 8 दन जे आपण भजन, पूजन, कीर्तन सामळे, वा, वा, वा। तो ओन एक ओन नियम छ। छ, छ। काय नियम छ? देख नी। पेली सीट, हा, ज्ञानेश्वर माऊलीर वर्णन। वा, वा। आपण 1 मिनिटेम करा। हा। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वर। श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ महाराज की जय। यती केगे। हा। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। वा, वा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। जेती भियाव, साधु संतेर चरणेन स्पर्श करताणी, ओने नमन करताणी आपणे भजनेन एत सुरुवात करे माई छ। आपणेन गजर बी यमच छ, आपणो भजन बी यमच छ। आपणेन टाइम थोडा रेर कारणेती सारी वात दी टुकेर माई आपण दीच भजन वच, 5-5 मिनिट पकडे तरी बी। भाषण तो छोड दो, जेती कच। राम राम। भजो रे भिया राम गोविंद हरी, भजो रे भिया हे राम गोविंद हरी। भजो रे भिया राम गोविंद हरी, भजो रे भिया राम गोविंद हरी। सरस चाल। ओतरा आखडन देर कारण छेनी। ए भिया, ए मारी माता, भजो रे भिया, हे राम गोविंद हरी, भजो रे भिया। भजो रे भिया राम गोविंद हरी, भजो रे भिया राम गोविंद हरी। ए भिया, ई देव देव करेन हरिनाम भजन काई लागेनी, काई कच? हे जप तप साधन, हे कुछ नहीं लागत। जप लागेनी, तप लागेनी, साधन लागेनी, सामुग्री लागेनी, पिसा लागेनी, आदला लागेनी, फुकटेर दुकान रही। हो नी काय? करन ताणी के। अरे खर्चायेनी रे गठडी भजो रे भिया। हा। ए, भजो रे भिया। ए भिया, ए दादा, काई लागच? ओन काई लागेनी, देव देव करेन काई लागेनी। अरे संतती संपत्ती सुखेर सारू। संतती सुखे सारू तयार कराचा, संपत्ती सुख मळे करन जमावाचा, खेतवाडी काहीतरी मळे करन जमावाचा। पण ओर माई दुःखच दुःख छ। रावणे अतरी संपत्ती आपणेन छेनी, पण ओरो पण दुःखेर माई जन्म चलेगो। करन कच, ए ओरे माई भूल पडी रे भजो रे भिया। हे। हो, हो, हो। दी टपीमा आपणो गजर वेगो। भियाव, आपण 7 दन सप्ताह सांभळे, आचे तरीती सांभळे, आणि ओरे माई भाव, भक्ती, दया, धर्म येन महत्व देमायच। करन ताणी एक बार कासो भजन कच। अरे जिस दया धर्म नहीं मन में जाके मुखड़ा दर्पण में राम। ओ दया धर्म नहीं मन में जाके देखो। ओ, काई कच भजन? जिस दया धर्म नहीं मन में, मुखड़ा जा देखो दर्पण में। दर्पण में। आपणो मुखड़ा आपण देखेर काम छ। तेनी दोष देर कारण छेनी। जेन जसो पटच, जेन जसो आवच, वसो आपण गावाचा। करन कच। अरे जिस दया धर्म नहीं मन में मुखड़ा जा देखो दर्पण में। जिस दया धर्म नहीं मन में मुखड़ा दर्पण में। ये जब लग फूल रहे फुलवारी, ओ जब लग फूल रहे रे फुलवारी, ये वास रहेगा फूल में मुखड़ा जा देखो। जिस दया धर्म नहीं मन में मुखड़ा। ई भजन समाप्त वेगो। एक एक टुकेर भजन छ आपण। ए मारी माता माऊली भेने याडी, ए सेवा मेली छ। आणि आपण भजन काई बोलाचा, याडी बोलाचा, भेने बोलाचा, मासी बोलाचा, काकी बोलाचा, दादी बोलाचा, आपणी कोईतरी कनेरीच छ। आपण जरी बोलरे विया, आपण जरी केरे विया, आपण जरी मुकाबला कराचा, आपण भांडाचा भजनेर माई, पण आपणच कोईतरी कनेरच मनक्यान, आपणेच कोईतरी जिवाळार मनक्यान आपण त्रास दाचा, असो ई मारो मत छ। अब जेर जेर मत मतांतर रच, ओन कोई काई आवशीच छेनी। करन कच, तम काम करो एक मतेरो, उवच जना सेर हितेरो। ए भिया, ए दादा, आपण जना सेवेन एक मतेरो काम कराचा, एक मतेती ठराव पास वच, उ सेर हितेरो काम वच। करन भजन कच। तम काम करो एक मतेरो, उवच सेर हितेरो। ये तम काम करो एक मतेरो, ए भिया, अरे एकीर काढो याव सेवादास। अरे दीन चाडो। आपण जना एक मतेर काम करिया, जना ऊ सेर हितेर काम बणच। साधु संत आपण 7 दनेती सेवेन येत बेसन सप्ताह ठेराये, पट्टी ठेराये, पट्टी आचे तराती लोक ओन वर्गणी दिने, कमी कोई कोनी दिने, धर्मदान कोनी किदे, ये आचो आचो पट्टी आच दिने, करनताणी सप्ताह आचे रंगेती पार पडो। रिद्धी सिद्धी, रिद्धी सिद्धी आपणे गामेर माई, गल्लीर माई, मंडपेर माई नांदी, करन कच। अर ऊच नीच अहंकार, ऊच नीच अहंकार बाजून फेको। भाव सुविचार हृदयेम गोको। हे लोभ छोडो गणगोते रोई, काम वच से। काम करो एक मतेरो। उच्च नीच अहंकार बाजून फेको। भाव सुविचार ये हृदयेम गोको। जे लोभेन छोडो, लोभ छोडो गणगोतेरो। ई मारो, ऊ मारो कोनी। ई सार्वजनिक छ, सार्वजनिके नुसार वागणू लागच। से आपण छ, गाम आपणो छ, तांडो आपणो छ, से बाई आपणी छ, से माटी आपणी छ, से छिचार आपण छ। करन केगे, आर जेर गामेम, जेर गामेम फुट वत, जेर गामेम फुट वत काळ घणो घुसे। वागणो रख, हे याडी गुडी चुगलीती घणो वच नास। हे वागणो रकाडो रीतेरो। ये दी टप्पी वेगी, ये भजन आपणो समाप्त वेगो। ए भिया, एकच भजन छ, दीज टप्पीरो भजन रेगो छ आपणो, टाइम आपणो संपतो आवगो छ, पिसा आपणे लागेनी, आपणे कन पिसा खूब छ। हा, तो आपण भजन पिसा बादेम दो, कारण की आपणे भजनेन महत्व छ, पिसान महत्व छेनी। जेती कच भियाव, नारी नारी क्या कहो, नारी रतन की खान, जिस नारी से पैदा हुए राम लखन हनुमान। ये आचे आचे मोठे योद्धाऊन जन्म देवाळी मारी माता भगिनी। अन मार माता भगिनी पर आपण होळी बोलाचा, गीत बोलाचा, भजन बोलाचा, मुकाबला कराचा। ई आपणे लाजीरवाणी वात छ, लाजीरवाणी। ई पटेनी आपणेन। आपणे ये संस्कृतीर भारेर वात छ। कारण एकच भजन कच। नारी शक्तीरो कहा करो छो अपमान, नारी शक्तीरो, नारी शक्तीरो कहा करो छो अपमान। नारी शक्तीरो कहा करो छो अपमान, नारी शक्तीरो। नारी घणी छ रे रतनेरी खान, नारी घणी छ रे। नारी घणी छ रे रतनेरी खान, नारी घणी छ रे रतनेरी खान। हे ओरे उदरे मारे जलमे आपण, ओरे उदरे मारे जलमे आपण, ओरे उदरे मारे जलमे आपण। सतेती जलमेर काढो ओरो भान, नारी शक्तीरो। नारी शक्तीरो। ई नारी शक्ती भिया, भारतीबाई आपण भजन बोलच, देवी भागवते मायर भजन बोलच। आबे ताणी हम ओर तीन ते चार टपीर माई भजन सांभळे। सांभळे। बाई ई खरोखरच रत्नेर खान छ। अरे बाई कचा आपण भारती बाई असो बोलच, भारती बाई ओसो बोलच, ई भजनेर माई सोबच काय? पण चार वणा भजन भारती बाई सांभळो छू म, भारती बाई आंगवेन केरी आबे ताणी गलिच्छ शब्द वापरीच कोणती। ओन जना कोई डिवचच, जना ओर प्रति उत्तर देमेलीच ऊ। पण जना प्रति उत्तर दच, जना मनक्यारो घणो अपमान वच। बाई मनक्यारो अपमान वेनी। बाई माटीर झगडो चालरो विय, तो आपण ओन आपणेन वाटच बाईन मारणो कोनी। ए बाबा, ए भिया, ए दादा, अरे कसेन माररो छी तू? काई गुन्हो करनाकी ऊ? बाईर आपण बाजू लाचा। कोनी काई? ई शक्ती छ, आदि शक्ती छ। हा, कोनी? करंताणी। पवार गुरुजी आवडा लागला, सीताराम गुरुजी पवार आवडा लागला, तेंदूर समक्ष 21 रुपया, वसेट बापराव भीमराव राठोड तामटी तांडा, एंदूर समक्ष 21 रुपया, वसेट देवराव बंशी जाधव तामटी तांडा, एंदूरी समक्ष सुद्धा 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। चालू। देखो भिया, ई नारी शक्ती छ, एर अपमान कोनी करणू, असो मन वाटच, केनी काय वाटो। करंताणी कच, कबीरा कुत्ता राम का, मोती नाम धराय, गले दोरी प्रेम की रे, जिम खेचे जिम जाय कबीरा, जिम खेचे जिम जाय। करंताणी भिया, प्रेमेर दोरी रच गळेन, प्रेमेती मनक्या केवढी वळच, केवढी खेचावच, पण तटस्थ रेनताणी खेचायनी कोई। करण केच, अरे नारी घणी छ रे, हे नारी घणी वो, इजतेरो भांडार छ, नारी घणी इजतेरो भांडार छ, नारी घणी इजतेरो भांडार छ। हे ओरे हातेम ये जगतेरी डोर छ, ओरे हातेम ये जगतेरी डोर छ, ओरे हातेम रे जगतेरी डोर छ। हो काचे सरीको ओरो या तो मन हमारी शक्ती रो। नारी शक्ती रो। नारी कन इज्जत छ। इज्जत जर छोड दिनी तो नारी केरी हातेर छेनी। महाकालीरो रूप लग जर लेलदी तो ओरे ऊ केनी बक्षेनी। कोई आओ, ओर एकणा जर सुसाटी छुटी भिया तो घणो भयानक छ। दुर्गारा अवतार लेलदी, महाकालीरा अवतार लेलदी, तो ऊ ओरो एकणा जर खून तपेज नी, अन जर तपगो, तो ऊ केनी बक्षेनी केनी। करंताणी भिया, रत्नेर खान छ, भांडार छ, ओर हाते माई जगतेर डोर छ, सेन जगेन पैदा कीदी छ, काचेर भांडा छ, ओन कोई भाटा मारेर प्रयत्न न करणो। आपणेन याडी छ, आपणेन भेने छ, आपणेन दादी छ, आपणेन काकी छ, आपणेन मासी छ, आपण कोईतरी ऊ नारी शक्ती छ, जेती आपणेन आपणो एक मत छ, जेती कच भिया, ए नारी शक्ती री तम इज्जत करो। नारी शक्ती री तम इज्जत करो। नारी शक्ती री तम इज्जत करो। ए मीठो मीठो बोलो रे, लागसेन प्यारो। मीठो मीठो बोलो रे, लागसेन प्यारो। मीठो मीठो बोलो रे, लागसेन प्यारो। ए बाईन बोलेरो जरा सीखो रे ज्ञान। नारी शक्ती रो। नारी शक्ती रो। काई के आपण नारी शक्ती घणा फाट छ भिया। ई काचेर भांडा छ, मेणे सरीक छ, मऊ छ, मृदु कळजेर छ, ओरो अंतःकरण घणो कोमल छ, कमळे सरीक छ। ओन जर डिवचे, ओन जर हाई किदे तो ओन जनाच, ओन तडक लाग जाच, ओन उकेरी हातेर रेनी, जेती कच। ए बाई रे ताणी कोई बोलच भजन। बाई रे ताणी कोई बोलच भजन। बाई रे ताणी कोई बोलच भजन। ए शेर मुंडा गायत तेजे परान। शेर मुंडा गायत तेजे परान। शेर मुंडा गायत तेजे परान। साई मिठो नाथ चेतली नवेन नारी शक्तिरो। नारी शक्तिरो नाम लागत मीठा। एक बाई असे कोमल मनेर रेंताणीन, एक बाई एक इज्जतवान रेंताणीन, ए स्टेजे पर आणताणीन बोलच, आवडा धाडस करच, शेर मुंडाक नाचच, आपणेन ओर अभिमान चाय, आपणेन ओर कोनी काय गर्व चाय। करनताणीन मार एकच टीप रेगीच, साहेब येन खंडित मत करो। कोनी काय? करनताणीन भजन केरोच भियाव। जे नाद ओरो करी ऊ हलको वे जाय। नाद ओरो करी ऊ हलको वे जाय। नाद ओरो करी ऊ हलको वे जाय। जे शेरे मुंडांग इज्जत ओरी जाय। शेरे मुंडांग इज्जत ओरी जाय। शेरे मुंडांग इज्जत ओरी जाय। बाई भांडिये जना उतर शान नारी शक्तिरो। नारी शक्तिरो नाम। बाईरो न माटीरो मुकाबला जर चालो, हा, महाराज। आपण जर बाईन 10 गाळी दिने, वो बाईर कुछ वेनी, कुछ वेनी, कुछ वेनी, कोई काई बिगाड़ेनी। पण बाई जर दी गाळी होटो माटीन देना की, माटी पाणी उतार वेणू लागच, पाणी माटीर इज्जत कम वेजाच, माटीरो सारी उ थंडोगार वेजाच। काई केणो छ तमारो, मारो मत छई, म बाकीर मत मतांतर छई, ई जेर जेर करनताणीन आखरी टीप छ भिया। ओन दुखी मत करो रे, आगाऊ बोलेन। दुखी मत करो रे, आगाऊ बोले रे। दुखी मत करो रे, आगाऊ बोले ना। तारीफ ओरी करो रे, वच देवी पावन। तारीफ ओरी करो, वच देवी पावन। करो वच देवी पावन। कवी लष्कर केरो समाज भूषण। नारी शक्तिरो, नारी शक्तिरो नाम। ई नारी शक्तिरो कनाई आदर करणो, कनाई आचे तराती बोलणो, आपण स्वतः अस्तुरी रे तरी ओन इज्जत देणो, आपणेन इज्जत दच, नी तो चार मनक्या मुंडाग आपण इज्जत घालच बाई। करन ताणीन आपणो भजन समाप्त वेगो। करन वकतेरी सार काटले भाया काटलो। वकतेरी सार काटले। अन आयो मोको जेन गाटले भाया गाटला। अन आयो मोको। को घाटले। बोलो सेवालाल महाराज की, महारुद्र भगवान की, लखुसिंग महाराज की।